आचार्यर गही हूँ तर्क अलग-अलग रई। नीकिम बअनर कि नाम रोहिदास गढ़ ती बरचका ता बाकी चाला बंचा, नीकिम बअनर अदिन ती पहिले बंचा। नम्है कुँड़ुख़र गही कुँड़ुख़ भाषा नाम झारखंड नू, ई छोटा नागपुर नू बरचकत ख़ने बंचा। तो तमाम तरह की तर्क रई। एन्ने नुम कालते कालते ख़क्खरी का नम्है इसन ई छोटा नागपुर नू बरना लगभग 1500 बछर पहिले नाम इसन बरचका रअदत। होरमर गे पता मन्ना चाही, इन्ना ती करीब करीब 1500 बछर नाम पहिले बरचका रअदत और 1500 बछर आ बाकी ई नम्है ख़ेख़ेल इबड़ा ई पद्दा खेपो मल रहचा, पूरा जंगल दिम जंगल, टोड़ंग दिम टोड़ंग निंदकी रहचा। आ बाकी जे नम्है कुँड़ुख़र बरचर, एका बाकी लड़ाई मंजा, सिनगी दई, कैली दई, चम्पू दई, इबड़ार जे लड़चका चर, इबड़ा कत्थन गा होरमर मेंजका रअदर, जोक जोक। तो आ बाकी ता हालत इसन एकासे रहचा, अदिन घोखा ओंगदर। तो नम्है पुरखर एन्ने नमा गे डहरे कमचर चिच्चर, तो नमा गे ई डहरेन, ई अड्डन, आर गा टोड़ंगन उजड़ार की इसन कमचर चिच्चर, पहें कि नमा गे इदिन एन्देर नन्ना रई, सुंदर अड्डा कमना रई, बिलचिना लेखा अड्डा कमना रई, ताकि नम्है पिछला वालर, नम्है पिछला पीढ़ीर इसन सनो सौकात ती उज्जा ओंगनर। एन्ने लेखा नम्है सोच मन्ना चाही। अन्ने चलते चितरंजन ददासिन एरा लगदर कि ज्यादा से ज्यादा छोटे-छोटे ख़द्दारिन ट्रेंड नन्ना गही कोशिश नन्ना लगदम एम। और ताकि नम्है पुरखर गही हूँ बाचका रई। ख़ोख़ड़ो चाहे बाँस गही मिंडरी कमनर, भार कमनर, तो बोलो बाँसन कमोय होले अद मिंडरी बनी, और पचगी बाँसन कमोय होले अद इसरी काली। से लेखम एम कोशिश नन्ना लगदम कि बोलो बोलो छोटा ख़द्दारिन ज्यादा सुधराचका ती, आरिन धरम कत्थन, समाज ही कत्थन तिंकन ती, आरिन रिहर्सल नन्ताचकन ती, प्रैक्टिस नन्ताचकन ती, नम्है समाज ज्यादा बेहतर परदो। काहे कि चितरंजन ददासिन अख़ा लगदर, ईस फौज नू नौकरी नंजस, एन हूँ फौज नू नौकरी नंजकन। तो इवंदा गा पता रई कि एम्है डिसिप्लिन बहुत सुंदर रई। एन्ने लेखम नम्है समाज ता डिसिप्लिन सुंदर रई, सिर्फ ओन्टा समझदारी मल्ला। समझदारी मल्ला कि मतलब अदिन एकासे एम मेंटेन ननोम, आ अनुशासन एकासे मेंटेन ननोम, आद भइर अक्कुन पत्ता मल्ला, अदिन कोशिश नन्ना लगदम एम कि नम्है समाज नू आद ओन्टा लेखम जे अक्कुन नाम इसन पंडरू किचरी कूरर की बरचकादत, अत्तर की बरचकादत, एन्ने लेखम एकसानुम नम्है परब मंजा, त्योहार मंजा, चाहे एन्ने प्रोग्राम मंजा, असन विशेषकर एहे ड्रेस नू कालोत तो बहुत सुंदर लग्गो। नंग्है ख़द्दी नू नमा गे सरहुल गही पूजा नन्दत, तो अइय्या नंगा गे स्पेशल नंग्है सखुआ गही फूल अरगादत। मतलब 100 साल खड़ा, 100 साल पड़ा और 100 साल गड़ा, फिर भी ना कुछ उखाड़ पाया। एन्ने बअनर सखुअन, आ सखुआ हिकदत नाम आदिवासी। से ले अदिन नम्है वैज्ञानिक बअदन एन कि बेगर पढ़चकम जब इवंदम कोहा कोहा वैज्ञानिक रअनर, तो औंगेम नंग्है समाज ता, एन्नेम नम्है गरीब समाज ता, बाबा कार्तिक उराँवस भी रहचस, पढ़चस, इवंदा पढ़चस, इवंदा डिग्री होचस, कि इन्ना गूटी ने हूँ डिग्री आस्ती बग्गे प्राप्त नना पोल्लर, लेकिन आसिन षड्यंत्र ननर की ईरियर कि होरमर गही एड़पा एड़पा नू एकासे एड़पा नू इंजोर नना गे ओन्टे ओन्टे डिबरी जलाबअनर, अन्नेम ईस पढ़ाई गही डिबरी जलाबअदस, शिक्षा गही दीप जलाबअदस। से ले ईसिन पॉइजन चिअर की पिटा और मरा तो पूरा संसार नू अगर आदिवासी पढ़ोर कालोर तो बेगर पढ़चकम इवंदा ख़ोख़ा इंजीनियर और डॉक्टर और वैज्ञानिक गही काम नन्नर, पढ़ोर लिखोर होरे एन्देर ननोर, नमन इय्यन ती नष्ट ननोर चिओर, बअर की षड्यंत्र रच्चर और आसिन खतम नंजर। नम्है कुँड़ुख़र गही उइया कादत नमा तो बीड़ीन एरा की टाइमन अख़दत। एका बारी गोहला खोलना रई, दूसरर घड़ी अत्तनर, दिन भर एरनर। कोढ़ीर गही काम हिके, दिन भर घड़ीन एरना। काम ननो बारी टाइमन मल्ला एरना। एकसानुम नमा गे काना रई, टाइमन मल्ला एरना। धरम नना उक्करदत, तो टाइमन मल्ला एरना, कामन एरना रई, धरमन एरना रई, तब आगे बढ़रोत नमा। एकसानुम काना रई, तो समय ती पहिले अंड़सना रई। एन्ने सोचना रई ओन्टे ओन्टे व्यक्तिर गे कि एंगा ती आगे असन ने हूँ पोल्ला अंड़सना नेका। एंगा ती आगे असन नेकन हूँ अंड़सा मा चिओन। एन्ने नना ती अगर ओन्टे ओन्टे आला दिम इकला चाहचकत नमा, और इकला सोचचकत, और होरमर नंगा गे चाला कालो, चाला आयो खुश मनो कालो, और इकला नम्है, अगर इकला बिनती और प्रार्थना जब नाम नना हेलरोत, एकासे दूसरा रा नन्नर अन्ने, नंग्है चाला आयो इवंदा खुश मनो, कि नम्है अच्छे हूँ पूप मनो कालो, लेकिन नमा ननोत तब मला, नन्ना गही प्रयास मा नन्दत। इन्ना नंग्है मइय्याँ गही उपास ख़क्खरा, एन नंग्है समाज नू बरदन, हुरमिन मोधरदन कादन, करजन ती लेके मार पीट, दुनियादारी, एंगाने काम के बोर, अदिन हुरमिन मोधरदन कादन। एन्देरगे कि समाज नू बरदन, तो समाज खाली इथरी, और दूसरे एंगा एन्दरा हूँ मा इथरी। खतम मनी काली दुख और तकलीफ हुरमी। तो इन्ने लेखा नमा गे सोचना गही जरूरत रई। इतिहासन अख़ना रई। बरना बेड़ा नू बाबा भिखराम भगतस गही हिस्ट्री एमा गे और आस गही तीन झना व्यक्ति रहचर, एन पूरा आर गही खोज ननादन, नंग्है ई राजी नू नंग्है राजी रहचा, पड़हा राजी रहचा, पादा पड़हा, मूली पड़हा, डाड़ा पड़हा, अखा पड़हा, ई पड़हा रअना, तो इन्ना गूटी नाम बिलुप्त मा मनोत अख़न, लेकिन नम्है मझी नू नाम रजिस्ट्रेशन नन्तार की, गलत गलत नामेन उइयर की, नम्है धरम मा परदा लगी, नम्है समाज मा परदा लगी, नम्है स्कूल मल्ला, नम्है हॉस्पिटल मल्ला, नम्है कॉलेज मल्ला, एन्ने रई नम्है गे, नम्है गे पुरखर एन्देरगे कमचकर रहचर, पादा पड़हा, मूली पड़हा, डाड़ा पड़हा, अखा पड़हा, एकासे नम्है कुर्सीनामा तैयार मनी, चार पीढ़ी की जरूरत मनी, खतियान के अनुसार, एहेलेम खतियान नू कुर्सीनामा काम चालू नंजर, ई नम्है व्यवस्था नू खड़ार की जुडिशियल सिस्टम बअनर, जे कुल सरकार चलाबआ लगनर, लिखित व्यवस्था, नाम अलिखित व्यवस्था नू रअदत, इसलिए अलिखित व्यवस्था नू रअदत, नम्है नेग चार, नेग नियम एकसन हूँ लिखचका मल्ला, नम्है थोथना नू रई, नम्है खेड्डे नू रई, नम्है एकना नू रई, नम्है पाड़ना नू रई, नम्है बाना नू रई, से ले नाम अलिखित व्यवस्था। मतलब, नम्है धर्म गही कोई अंत मल्ला। मतलब, नम्है धर्म गही कोई बराबरी मल्ला। इदिन बअनर चाला, इदिन बअनर चाला आयो, इदिन बअनर धरती आयो। लेकिन नाम इन्ना नन्नर गही जुट्ठा मोख़ा गे तैयार मनालदत। नंग्है मझी नू बरअर की नंग्है आलर दिम नंग्है समाजन धोखा चिआ लगनर। अक्कु बार बार एन बआ लगदन कि समाज ही नलख ननू, समाजन ख़ोंड़ू, होशियार मना कला, समाजन अगर बीसना गही प्रयास ननोर, समाजन अगर नष्ट नन्ना गही प्रयास ननोर, अगर एंग्है धरम गही अगुवाई नन्नर, दव रास्ता होआ नन्नर रोकना गही प्रयास ननोर, आर गोली और तलवार मोख़ा गे तैयार मना, एन्ने एन फौज तैयार ननालदन। तो से ले बअदन एन बार बार कि धरती आबा भगवान बिरसा मुंडा, वीर बुधु भगत, सिद्धू कान्हू, कैली दई, सिंदगी दई, पैदा मा मनो, पैदा मंजका रअदत नाम, सिर्फ बनना गही जरूरत रई। इकला ती नमा सोचकत कि एंगा गे धरती आबा भगवान बिरसा मुंडस लेखा नलख नन्ना रई, एंगा गे सिंदगी दई, कैली दई लेखा नलख नन्ना रई, अउला नम्है समाज बछरो कालो, नम्है समाजन नाम बछाबओ चिओत, ने हूँ पोल्लोर बछाबआ। जब तक नमा गे अगर एक एक आलर मा सोचोत कि एन बनोन, एन नलख ननोन अन्ने, अक्कु ददस नना लगदस, नम्है मझी नू धरम गुरु, नम्है धरम बाबा चितरंजन ददस नना लगदस, अन्ने अगर बआ चाहदन एन कि हजारों हजार फौजी रअदत नाम, अगर होरमा फौजी पुलिसर रिटायर ही बरअर की नन्ना से, ओन्टे ओन्टे एड़पा नू होरमत नमा सुधरार मना कालोत। नंगा नीकिम टच ननोर, मा ननोर। तो नंगा गे, नंग्है बहुत संपत्ति रई, नंग्है पुरखर गुसन जे संपत्ति रई, आद नेख़य गुसन हूँ मल्ला, से ले नमा गे मजबूत सोच उइना रई खाली, सोचन खाली मजबूत नन्ना रई, और आलर गही बहकाव नू मल्ला बरना, इन्ना नंगा गे अख़ना रई, अगर एक कदम भी काला लगदन, तो इन्नी कदम एन्देरगे बढ़ावा लगदन, इदिन नमा गे खोज नन्ना गही जरूरत रई। बिना मतलब गही कोई कदम मल्ला बढ़ाबअना, बिना मतलब गही कोई भी कदम मल्ला बढ़ाबअना, तब जाय के नाम बछरोत। हुरमी कदम नू नंग्है समाज गही प्रति, नंग्है परिवार गही प्रति, नंग्है कुँड़ुख़ चाला आयो गही खतरी नंगा गे ओन्टे ओन्टे कदम बढ़ाबओत, तो हर कदम नू नंग्है सोच उइना रई कि एंगा गे बढ़ाबालदन या दूसरर गे बढ़ाबालदन, एन्ने नमा गे सोचना गही जरूरत रई। ठीक मनो कालो, हुरमी ठीक मनो, समय ती एंगा गे लग्गी नौकरी मा रहचा, तो एकासे नौकरी ननोन एन्ने लग्गा लगिया। लेकिन नौकरी नंजकन चैन मल ख़क्खरा, एन इन्ना समाज गही मझी नू बरदन, तो एंगा लग्गी कि शायद चाला आयो एंग्है दुश्मन पैदा मंजा। एन्देरगे कि अख़ा लगिया कि बेटा नीन 62,000 गही लालच नू रअदय, निंग्है जगह और कहीं रई, तो आर एंगन मा भरमित ननर की एंग्है दुश्मन पैदा नंजा, ताकि एंगा गे रास्ता कमोर आर, से ले इन्ना एंगा गे एन्ने नंजका रअनर, से ले औंगे समाज नू बरदन, नौकरी खुशी ती त्याग चिचिचकन, और समाज गे उज्जना रई, समाज गे खेअना रई, समाज गे लड़ना रई, और समाजन ने बर्बाद ननो, आरिन तहस नहस ननर की दुनिया ती खतम नन्ना रई। तो एन्ने नमा गे बहुत सारा रई, लाई बहुत आयोगर रअदर, एंग्है मइय्याँगर रअदर, छोटे छोटे ख़द्दर रअदर, और भी दादा बगर रअनर, तो एन होरमारिन बहुत बहुत धन्यवाद चिओन। समाज गही नलख नना लगदर, निम्है गही कोई गलती मल्ला, ना नेख़य हूँ इसन गलती मल्ला। अगर नीकिम भी इन्द्रिम बअनर मझी नू, डहरेन पैरा नू, अदिन बुरा मल्ला मन्ना, बुरा चीजन मेन्ना मल्ला, गलत चीजन एरना मल्ला, धरमन एरना रई, धरमन नलना रई, और नमा गे होरमर गे एक संगे रअना रई, ओन्टे पटरी नू ओक्कना रई, और ददस गही चम्बी नू चम्बी मिलाबअर की चलना रई। ददस गही जे सोच रई, शहीद मन्ना गही सोच रहचा, इन्ना धरम गे शहीद मन्ना गही सोच रई, से ले आस गे नमा गे, आस गही कदम नू कदम मिलाबअर की चलना रई। मुंजरन ती पहले तमाम पद्दन ती बरचका जेतना भी है, धरम आयो, धरम बाबागर, धरम भाई बहिन, एंग्है छोटे छोटे ख़द्दर और एंग्है पद्दा चलाबू, राजी चलाबू, पहान बाबासिन एन एंग्है ती और ओंघोन दव बअदन, जोहार नन्दन, जय धर्मेस नन्दन, जोहार, जय धर्मेस, जय चाला।